ओम खड्गं चक्रगदेषु च परिगाञ्चोलम्बुजोन्नीं चिरा शङ्खं सन्दतिं कृष्णेनां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मधुत्यमाचपाददशकां सेवे मा कालिकां यामत्सौतपिते हरो कमलो हन्तुं मधुं कैटभम् अक्षरपरशुं गदेषु कुलिशं पद्मं धनुष्कुण्डिकां दंडम शक्तिमसिं च चरमैर्जलजं घंटां सुरावादनं शूलं पाशुदर्शने च दशतिं हस्ते प्रसन्नाननां सेवे शैरिवमर्दिनीमिह महालक्ष्मीं सरोज स्थितां घंटा शूलहलानि शङ्खमुसले चक्रं धनुषायकं हस्तं जयदतिं धनाञ्च बिलसच्चितांशु तुल्यप्रभम् गौरी समुद्भवां त्रिजगताम् आधारभूतां महा पूर्वा मद्र सरस्वती मनुपजे शुम्भादिदैत्यार्दिनीं महा।